Friends, welcome to new vlog and good afternoon. आज बपोर થઈ आई। बपोर जा 2 वाजे था, 2 वाजे शुरुआत थी थी फ्रेंड। पियोणी वञणो है धार ॾियण लाइ करे। अते उकरी वियासीं धार ॾे में जा, हाणे ॿिए ठिकाणे वञणो है धार ॾियण लाइ। तो हाणे लेबर की मसला होना तो फ्रेंड, लेबर के पुछी वञिबो धार ॾियण लाइ करे। तो फ्रेंड्स, पुॼी आयासीं। ॾिसो था ही भूतड़ी डेग है। ने ऊपर JCB उभो है, वो असीं तेनी चारो है ते कोड़े में जा, और चारो रखियो है, बाकी धार ॾियणी चालू है फ्रेंड्स। एवर जाए थोड़ी देर थी चालू कियो है। बीजा ट्रैक्टर, वो ट्रैक्टर उभा है, इनमें असीं आयासीं, ये ऊपर खाली आयो ट्रैक्टर। बाकी फ्रेंड्स, धार ॾियणी चालू है। अॼु तो हाणे पाछा जो आया आहियूं एटले नहीं होगा, पण सवारे रोकी, सवारे हीअं घटि ॼणा हूंदा, अॼु तो ओछा आया आहियूं, अॼु छह ॼणा आया आहियूं फ्रेंड। मां खाई विमल। तो फ्रेंड्स, लेबर के उतारे करे, हाणे वञूं था ट्रैक्टर रखिया सेठ जी घरे, उतानी होंडा रखी है सेठ जी घरे, उतानी होंडा खणंदासीं फ्रेंड्स। तो फ्रेंड्स, सेठ जी घरे पुॼी आयासीं, पहलो ट्रैक्टर रखी ॾियूं, पोइ होंडा कढी। तो फ्रेंड्स, होंडा खणी निकिरी आयासीं असीं, ने फोन आयो काका छोकिरे जो, तो चयईं त जी होंडा बीठी पई हुई, तो टोचन करे ने नखताणे असांजो मामा आहे, उहो गैरेज जो कमु करे वेठो, हुनखे अचे वेठो। तो लगभग निकी न बराबर, पर हाणे लगभग वेणो है, होंडा कइबो टोचन ने पोइ ॾिबो। तो फ्रेंड्स, वञूं तो तेर वरी फिरी मिलदासीं। तो फ्रेंड्स, फाइनली फाइनल थी वियो। होंडा पुठियां ॿधी वञूं था, नखताणे भेला करे। फ्रेंड्स, अंधारो थी वियो असांखे, कारण के फ्रेंड्स, कम त आया आहियूं, धार ॾियण लाइ वियासीं, वेंझियासीं, वेंझियासीं, तंहिंमें वार लॻी वई। फ्रेंड्स, वीडियो बणे थो तो औखो है, पण बणे हूंदा तो पुठियां होंडा ॿधल है, टोचन है, ॾिसो सघो था। राते कलर जो रस्ते ते ॿधल है। पुठियां कैमरो ठही नहीं सघे, कारण के टोचन रही है न, एटले हिकिड़े हथे अगले जो औखी अचे। तो हाणे फ्रेंड्स, पहुची आहियूं, पोइ वरी फ्री अहिड़ो हूंदो त फ्री मिलदासीं फ्रेंड्स।